जियो जियो हो धन बारू रानी, जवानी तोहर बनल रहो ना। हाँ हो का हाल बा? हाँ चलो ठीक है बा। अरे जान तो हमार भैया बाड़न बहुत अच्छा बाड़न, लेकिन हमार जौन भाभी बाड़ी न एक नंबर के खचड़ीन बाड़ी। ई ना चाहेली कि हाँ दोनों दोनों भाई एक साथे रहल हो या होखे, ठीक बा। ई हमर के एकदम परेशान हो गइल बनी इस चीज से ना। सदिया तो हम तइस कर रहे जान। हाँ हाँ तो और का। हाँ तो जान दरू। हाँ तो कोई माई के लाल में जन पैदा नहीं के भइल कि हमार कहीं और ब्याह हो कर दे, ठीक बा। बिहवा होई तो तहरे से होई। अरे बाबू, हाँ भैया। एकरा से हंस हंस के बतियावत तड़ा। बुझाता कि तार बियाह अब करावे के पड़ी। बियाह बियाह ना करबे का? अरे तोरे पता हमारा बाबूजी के अरमान टिकल बा। 4 लाख रुपया एगो बुलेट गाड़ी दहेज में मिली। तब तक कर ही पड़ी। अब बारात सजल जाओ। हाँ हाँ बिल्कुल, काहे नहीं। अब काहे ल जाता रू? अब तो हमनी के साथवे रहे के बा, है कि ना? एमे लजाए वाली कौन बात रहे, बतावा। अच्छा तो ही बताई, केहू के संगे कोनो कुछ कैले बानी? पहले बानी, हम अपना जान से प्यार कैले बानी। हम तो काहे ना ओकरे से बियाह कैनी, हमरा से काहे कैनी? कहा बताई, हमरा सेठियाइल बाप के चक्कर में और एगो खर्जल भाई के चक्कर में ना भइल बियाह। काहे जी, अपना बाप भाई के कोई ऐसे कहेला? न तो ये लोग 4 लाख रुपया और एगो बुलेट लिहलो, एकरा वजह से ओकरा घर वाला ना तैयार भइल हसन। एगो सिकड़ी और 50,000 रुपया पे तारा से बियाह हो गई। हमरो बाबूजी एगो भैंस और 4 गो पाड़ी बेच के देला हन। तो ये सब छोड़, कुआरे में कबो कोनो गलती कैले बाड़ू? जानत बानी, पूरा टोला दही लाए गए रहनी, तनकी से गलती हो गई रहे। दही? हाँ, खाए के मन करत रहे। लेकिन एमे टेंशन के बात नहीं थे, 4 हाली गंगा नहैले बानी। 4 हाली? हाँ, गलतियाँ तनी बढ़न हो गए रहे। देखी, हम अपना बारे में सब साँच छाछ बता देनी, रउआ कुछ छुपावत नहीं नु। ए हमार धन, तो हर मम्मी के कसम, हम वैसा ना हई। ए जानत बाड़ू, पिछला जन्म में कोनो कर्म कैले बाड़ू, तभी तो हमरा निहर मरद पाइल बाड़ू। चलिए ठीक बा, हमू सोती रउआ सोती। ठीक बा जान, चल चदरा में गदरा बनाए लिहल जा।